गैस ह सिरा गे हे, जावा न भरवा के लाहा रे, साग भात ला कामा रांधहूं? मैं कॉलेज जाहूं अम्मा, मोर प्रैक्टिकल चलत हे, ए छोटे गुड्डू जाही। मैं एला पलो को बारी ल पलोय ल जाहूं अम्मा, ए बड़े गुड्डू ल भेज ना, इही जाही। तहूं कोनो डहर जात हस त बता दे रे जी। अरे मैं ह बैंक जात हंव वो। वही डहर गैस ल भरवा के ला लेबे त जी। अरे नइ बनय वो संतोषी, पैसा एक झोंकावत ले देरी हो जाथे। का करत हस वो मोर करेजा? सुलहारे बर तो तोही ला कहि दे, अतका घाम म मैं ह छेना बिन बिन के टघलत हवंव, तेन तोला काय हवय, गैस सिलेंडर ला दंव कहत हस। अब वो दे तोरे जुगाड़ म त लगे हंव वो मोर लौंग लत्ता। रुकबे जी, एक कन भैया के फोन आवत हे। हाँ ले ले, गोठिया के लगा। अतका बेरा म फोन लगावत हस, अउ मैं तोला बोले हंव तेन ह तोला सुरता हवय धन नइ हे? मोला सब सुरता हे वो मोर करिया गुलाब जामुन। ले त तैं ह 9 बजे सिलेंडर ला धर के मंडल के टिबेल म आबे। कतेक बेर ले गोठियाथे रे, रुक तो लगावन दे। हाँ जी, बता। त रात कन के बजे मिलबो? 9 बज के 20 मिनट म मंडल के टिबेल आबे। ले हव वो मोर गोबर चोट्टी। अरे अब मोर जान ल टिपटिपात घाम म छेना बिने ले। आधा घंटा पहिली आगे मोर जान ह, सिलेंडर के संग म मोला देखही त मोर खुश हो जाही। अरे या, तैं एती बर का करत हस गा बड़े गुड्डू, तोर तो पेपर चलत ना। अबे साले, मैं ह तोर ले बड़े हंव त मैं ह पूछतेंव धुन तैं ह मोर में पूछबे बे? बारी पलोय ल आय रहेंव गा भैया। तैं गैस सिलेंडर ला धरे धरे आबे रे। ए ददा, देरी हो गे हवय। तैं ए तीर कतेक बेर के आगे हवस जी? आधा घंटा हो गे बेबी। ए तोरो सेटिंग हे का? हाँ भैया। ए मोरो सेटिंग हे। ए ददा, दूनों भाई। दूनों भाई तड़ा तड़ा हलाथन का? चल। तैं एक ठा सिलेंडर के बात करथस बेबी, तैं कहिबे त पूरा गैस एजेंसी ल खरीद दूं। या। या, ए कोन ए दादा? चल ना दाई, तोला घर म मुनगा कस छिलही। भाग ले दादा, अउ एहू छोड़ धोखेबाज ला। अरे तैं कहाँ भागत हस जी? अरे तोर जी के चक्कर म रहिहूं त मोर बाई ह मोर जी ल हेर दिही।